अभी मजा आएगा ना। अगे बकचोदी ने आपने बड़ी ठंडा लगे था सट सट कुचकुचा के। हाय हाय इतना सुकून। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी। आगे फोनावा पर सोनावा कबल करमी सैया सैया गे। ए लौड़ा के झाट तो घरे बोला के पेन ने बकचोदी के ठंडवा में घप घपा दे मार के समझ नहीं। फोनावा पर सोनावा कबल करमी सैया सैया गे। के बतिया हमार लौड़ा बोले थी आशीष भाई आगे बोली है तो ने घप घपायो बकचोदी के ठंडवा में। जाड़ा में बंजो कन्हैया गे सुतई बयढ़ाई के रजैया गे। ए आशीष भाई तब तब मजा आए तो लौड़ा घोप घोप करे मोड़ के। देखी मारे तो टकला के मजा आगले हमर बतिया पर कितना हंसे थे गाय मारे तो बेटा हंसवे नहीं। जाड़ा में बंजो कन्हैया गे सुतई बयढ़ाई के रजैया गे। जाड़ा में बंजो कन्हैया गे पेलबो ओढ़ा के रजैया गे। शाबाश बेटा बहुत बढ़िया। आगे बकचोदी से लौड़ा फूकई ठंडा लगा और साथ में तो गरमाई कचकचा के। एहे रहा नहीं जाता। जाड़ा बिछाई के पलंग पर औची बिछेंगे आशीष भाई पलंगिया पर आगे बताए ने तो पेला पेली करे मजा आता। हो सकता किया गे। हाँ समझ गए तो सब तके लगा के फिल्म ने आगे बता देने हो कोची कोची कैसे कैसे सुतनी पेला पेली हो तो जे। छतिया से साटाई के छतिया सुतबै दुइयो रतिया गे। छतिया सटा खाली सुतनी तो वैसे लौड़ा मजा है तो आशीष भाई गोप गोप कर में तो ने। बस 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 भोसड़ी का भाई रुक जा भाई रुक। आई रे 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 रे। और से हमर लौड़ा के झाट करे थी रे भाई हमरा समझ नहीं आवा है आगे गांव। आगे मोइया के अपन तो बनाई दे मोर ससुइया गे। ओकर माईवा तो ससुइया बनल है आशीष भाई समझ नहीं खाली तू पेन लेकरा बकचोदी के समझ नहीं तुरतम होते सब काम क्लियर। मारो हमको, मारो हमको, जिंदा मत छोड़ो साला। भाई तो वीडियो खत्म हो गई ठीक है। वीडियो अगर मजा आए हमारे चैनल को सब्सक्राइब कर ले बट हमारे पे क्लिक करके ठीक हो काहे कि चैनल पे इसमें गल फाड़ा छिनार वीडियो डेली मिलते रहत नोटिफिकेशन पहुंचते तो ठीक हो। ऐसे वीडियो दोस्त के पास भी शेयर करें मजा दें और इस वीडियो दिमाग में मत ले टाइम पास के लिए बनाया ठीक है। सब कलाकार की इज्जत करें।